भा एजाज शाणीअ सिटूं चूंड कयो न साईं अब्दुल मनान मरम जो। अञा नैणनि जे सूर्य ते सवें सपना टंगियल आहिनि। अञा नैणनि जे सूर्य ते सवें सपना टंगियल आहिनि। हटायो थाल मेहंदीअ जा असांजा हथ वधियल आहिनि। जवानी झूर पोड़े जे बखनि जो खाज बणिजे थी। जिथे वा ख़वाब सेजन जा उतां अर्थी पई खणिजे थी। हिते कूड़ी अन्ना ख़ातिर हज़ारें कंध कपियल आहिनि। हटायो थाल मेहंदीअ जा असांजा हथ वधियल आहिनि। हिते आज़ाद कोयल जूं सदाऊं क़ैद में आहिनि। गुलनि ई कोन थियूं शायदि हवाऊं क़ैद में आहिनि। अमन जे बुलबुलनि जा बस उते पर ई कटियल आहिनि। हटायो थाल मेहंदीअ जा असांजा हथ वधियल आहिनि। ॾिठियूं मरियम अज़ल खां हिते हमेशह ज़िलतूं आहिनि। हिते हर हाजिरा लाइ हज़ारे साज़िशूं आहिनि। ख़लीलनि लाइ निमरूदनि सदा टांडा दुखियल आहिनि। हटायो थाल मेहंदीअ जा असांजा हथ वधियल आहिनि। अञा पाएमाल घोटनि खे कंदा घोड़ा रहिया आहिनि। अञा कईं लाश वारीअ ते ततल मक़तल में पिया आहिनि। अञा खीमा यतीमनि जा कंहिं सहरा में सड़ियल आहिनि। हटायो थाल मेहंदीअ जा असांजा हथ वधियल आहिनि। जेसीं ही क़ौम जाॻे ऐं केराए कोट कुल्फ़त जा। जेसीं ही क़ौम जाॻे ऐं केराए कोट कुल्फ़त जा। चपनि ते गीत के गूंजन अमन प्यार उल्फ़त जा। अञा मुंहिंजा त मारवड़ा अंधेरनि ते हिरियल आहिनि। हटायो थाल मेहंदीअ जा असांजा हथ वधियल आहिनि। हटायो थाल मेहंदीअ जा असांजा हथ वधियल आहिनि।